हेलो संगी मन, आप मन देख सकत हो, मैं हूँ अपन घर में, मैं दे, और अभी जोर से झमाझम बारिश होत हे, तो देख सकत हो पीछे में देख सकत हो बादल कटत हे, पानी गिरत हे। आज मैं घर में हूँ, जो पानी गिरत हे, पहली बेर हूँ। बाकी तो घर में नहीं रहे मैं, आज पानी गिरत हे तो आज मैं घर में हूँ। आज पहली गांव में पानी गिरत हे, जो मैं हूँ घर से बाहर गे रहे, एक बार गिरे रहिस, बाहर में रहे, तो काम में गे रहे, तो आज पहली बार अच्छा लगत हे, पानी गांव में गिरत हे और मैं घर में हूँ, और बहुत अच्छा लगत हे, पानी गिरत हे, मौसम अच्छा हे। आप मन के पारा गांव में कितना पानी गिरत हे, आप नीचे कमेंट में करके जरूर बताइएगा। देख सकत हो बादल गरजत हे, बिजली चमकत हे, अच्छा लगत हे। अब हरियाली होही खेत खलिहान मन, अब सब सिंचाई उचाई, जोताई उताई, धान बुआई भी होही, सब करबो हमन, तुमन, आप मन सब झन। अच्छा लगत हे संगी मन। अब बताइए कमेंट में कैसे गिरत हे आप मन के गांव क्षेत्र में पानी वानी। फिर से दिखात हूँ आप मन ला। देख सकत हे, ये मोर घर हे, ये मोर भुइयां हे, घर मोर, ये मोर द्वार हे, छोटे से घर हे संगी मन, ये देख सकत हे। पानी रखे बर दे राफा हे, देख सकत हो, ये दे घर हे, पानी गिरत हे, अच्छा लगत हे, टपकत हे, और कुछ अच्छा देख सकत हो, ये रोड हे, देवे रोड हे, और ये करेला लगाए हन। ये मोर पापा। देख सकत हो संगी मन, कितना बादल छाए हे। तो देख सकत हो संगी मन, हमर गांव के नज़ारा पानी में कैसे दिखत हे। दे रोड हे पीछे तरफ, आप मन दिखात हूँ, देख सकत हो कि पीछे पानी गिरत हे। मैं निकले हूँ छाता धर के, देखो आप, और पीछे में हे एक गली, एक गली, और पानी मस्त गिरत हे झमाझम जोर से। देख सकत हो हमर गांव के कुछ ऐसे नज़ारा हे बरसात में, ऐसा दिखथे। आप मन के गांव कैसे हे, कैसे दिखथे, तेला भी कमेंट करके बताइए जरूर।